ब्रेक के बाद आप मन के स्वागत हे। तो बात करबो रिसाली अउ मुंगेली के बाद खैरागढ़ नगर पालिका म अध्यक्ष उपाध्यक्ष के दूनों पद म कांग्रेस के कब्जा हो गए हे। बता दिन, अध्यक्ष पद म शैलेंद्र वर्मा अउ उपाध्यक्ष पद म रज्जाक खान ला जीत मिले हे। नगर पालिका म दूनों पार्टी के 10-10 पार्षद रहिन। मतदान म अध्यक्ष अउ उपाध्यक्ष दूनों ही पार्टी के प्रत्याशी ला 10-10 वोट मिले रहिस हे। एक दिलचस्प वाकया खैरागढ़ ले हमला देखे ला मिलिस। बता दिन कि चुनाव ह टाई हो गइस हे। एकर बाद लॉटरी के माध्यम से दूनों पद म कांग्रेस के ही जीत दर्ज करे गइस। लॉटरी निकाले गइस टाई होए के बाद, ओमा कांग्रेस के दूनों जो अध्यक्ष उपाध्यक्ष पद म कांग्रेस के दूनों पदाधिकारी, जेमा अध्यक्ष पद बर शैलेंद्र वर्मा अउ उपाध्यक्ष पद म रज्जाक खान ला जीत मिलिस। बता दिन कि नगर पालिका के दूनों पार्टी म 10-10 पार्षद रहिस हे, अउ वोट भी दूनों ला जो अध्यक्ष उपाध्यक्ष के होइस, वहू म 10-10 पार्टी रहिस, तो एक हिसाब से टाई हो गए रहिस हे। फिर टाई ला देखत हुए एक लॉटरी पद्धति से एकर चयन करे गइस, जेमा दूनों लॉटरी कांग्रेस के खाता म ही खुलिस। तो खैरागढ़, मुंगेली अउ रिसाली तीनों जगह आज हमला कांग्रेस के सरकार बनत दिखिस। बता दिन कि जो मुंगेली म दिलचस्प वाकया होए रहिस हे, वहाँ 11 पार्षद होए के बाद भी भाजपा ला मुंह के खाए ला पड़िस, कांग्रेस ओकर हाथ से सत्ता के चाबी छीन लिहिस। अउ रिसाली म तो एक तरफा जीत जैसे पहले दर्ज करे रहिस हे, तो तय रहिस हे कि कांग्रेस के ही अध्यक्ष उपाध्यक्ष बनही। अब बात करबो हमन गौरेला पेंड्रा मरवाही जिला के, जिहां एक अधिकारी ह अब दिव्यांग मन से भी रिश्वत मांगे